वसल्लम का। क्या बात है भैया एगो बहुत बढ़िया गाना बार हुआ सब सुना। एगो औरत कहत है कि बिरहिनी जोगिनिया बना गइल बारम, अरे दिल में हमारा यगिया लगा गइल बलम, कि हमसे मुँह मोड़ के आय अकेले घर छोड़ के, आजियते जी हमके मुआ गइल राजा। औरत बड़ा भाव में कहत है आगावाना करा के राजा चल गइल बाहरवा, आयो बना तो चल जाए हमहू नई हरवा। ये गुरुजी कि तुहारे आइल नहीं खाए रोटी भात के, आ तुहारे आइल नहीं खाए रोटी भात के, बुझत नहीं खा हमारा बात के, आ तुहारे आइल नहीं खाए रोटी भात के, बुझत नहीं खा हमारा बात के। गावना करा के राजा चली गइल बाहरवा, ओइ बना तो चल जाई हमहू नई हरवा, आ तोहारी आइल नहीं खाए रोटी भात के, आ तोहारी आइल नहीं खाए रोटी भात के, बुझत नहीं खा हमारा बात के, आ तोहारी आइल नहीं खाए रोटी भात के, बुझत नहीं खा हमारा बात के। हाँ बात कि रोजे गोतिनिया घर में मरद साथे सूते, दुनिया घर में मौन साथे सूते, करेला जवानी असरे में दिया कूदे, करेला जवानी असर में दिया बूते, रोजे गोतिनिया घर में मरद साथे सूते, करेला जवानी असरे में दिया कूदे। ए राजा उठी उठी बैठिले से जनिया पर रात के, बुझत नहीं खा हमारा बात के, आ तोहारी आइल नहीं खाए रोटी भात के, बुझत नहीं खा हमारा बात के। गावना करा के राजा चल गइल बाहरवा, ओइ बना तो चल जाई हमहू नई हरवा, आ तोहारी आइल नहीं खाए रोटी भात के, बुझत नहीं खा हमारा बात के, आ तोहारी आइल नहीं खाए रोटी भात के, बुझत नहीं खा हमारा बात के। क्या बात बाकी भाई माफ करब, नमस्कार प्रणाम, स्टूडियो पटना।